गीत हमो घरी गोलर नहीं जौना घरी कुंवर भैया हमरा छोकरी जस लागत रहल हमरो पामी अभी ओबावत रहे आई अपन बनवा उनवा कर रखले हम तो चापदार ही रखेले तो हमरा लीक पर ब्यास लोग के चले के पड़ेला। आज के डेट में देखी सुभाष भैया आज से 20 बरस पहले ब्यास लोग के रोज दाढ़ी बने चिकना होके जाओ इनके से कैसेट रहे अब मोंगर दिन रहे मोंगर के हम सन थे एकदम मांस मछली कुछ ना दाढ़ी बढ़ गई रहे तो कहनी चलो अब बनवाई ना मेकअप मैन लवाई ओई पर मेकअप है तो बादवा में देखनी के सेटवा में की दरहिया पर हम निमन लागत नहीं अरे स्मार्ट चाप दाढ़ी रखा लगनी एबरा के डेट में देख ली 90% ब्यास चाप दाढ़ी रखत सब है ये लोकल लोग नहीं कहो पवनो खेसारी कहता है इहो लो हमरा सोझवे कनो हम 93 से गावता नहीं है एक जना एथी से गावता रहे 99 से एक जना 94 से हम 93 से गावता नहीं हमारा ब्यास जी माने कुंवर जी यहाँ का हमारा कहा था कि 1986 87 से गावत हो बाकी लइकाई में इतना गोर रहले न कलकत्ता के एगो ब्यासिया के पैसा दे इनका के सजदा ठेकेदार का भाई ई दरवान के काम करता ओकरा पहले कुली रहले हमरा कुली रहले बाद में दरवान के काम करता हिंद मोटर में सजदा ठेकेदार चाचा तो धनिक आदमी रबड़ वाला पैंट पहनले रहे हर दे घी देता रहे कि मान गनी मरद इनको के कछिए पर भागत चलिए ले घरे आके गनई शुरू कर दे रमाना कने न केसली नहीं बोले के दोनों व्यस्त के तब वो कितना गंदा बात कहले हैं अभी चुटकुला कहल रहे हैं शेन मारे वाला कहले हैं कि बताई तेल कहते भेसलिन कहते कि आज सुखले भइला कल तेलो रही तो ई कहता रे कल गिरीश रही बताई हमर सामान कोनो हमर वायरिंग ना हो कि ग्रीसिंग करे के ओकरा बताई अतना गंदा तो शब्द बोलता रहो राम जी राम कल गिरीशो रही ऐसा सब कहे कहीं कौन जी का पूछले बड़ा वायरिंग पूछले बड़ा अपन वाला के सपोर्ट पूछले बड़ा हट मर्द तो नहीं लइका तो हरसियान भइले सब बियाह शादी भइल नाती पोता भइले सब तारी रहन सुनो स हमार लइका के बियाह हो गई वो लइका फइका हमार नाती पोता सुनो स त मंदिर के बगल में बैठ कर रोई है सके काय भगवान भगवान निम्ना घर में जन्म ना देतो हमने कितना बड़ गुणवा के जमल बन जाई दादा वाह वाह तारा में शोभा ना दलस उहे लय है कि मिलते मिलते अरे जियो हो मिलते मिलते हंसी बादियों में दिल खो गया तो क्या जुनून फिल्म में लय आई रहे ओकरी आशिकी या जुनून दुगो फिल्म बड़ा हिट कइले रहे वही घरे हमें गीत गौल रहे एकर जवाब भी कुंवर जी लिखल रहे बारूद बाबा से दूसर बहाना का करे वो जवाब में गावत रहले हां गाओ तो हम कि जूली प्रेम इतना आगा बढ़ गेल बा लड़की के घर वाला जान गेल बा हाय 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 आ धनिक रहले सब बंदूक लेके जो हो सके भेटा जे त मार के बिगाड़ देब जा आ लड़का डरे जात नहीं ना एगो संगहतिया कहले करे बड़ी उदास रहता कहले कि ओकरा के देखे के मन करता कहले कि तो ओकर बियाह बा बहने आज मटकोर हजा के भेंट कहले कहले कि ना मार लगे चुप मटकोर में मर्दा है आदमी ना जाला जब डगर दिया मर्दा है ना जाला मायू नचती है बुओ नचती है फुओ नचती है बहनियों नचती है भतीजियों नचती है तो मर्दा है जाइयो बरा
जाले संभवगा मुड़ी पर ललटेन ले ले हमरा के चना ना दे बोलो 1 किलो तो भूख भूख बुता दे ललटेनिया बहुत बहुत गिर जाए बोलो भागी जाए जो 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 गोइल में लइका ललटेन कंजोरा जब लइकी लोकल बिया आतले प्रेमिका का नजर प्रेमी पे पलक रही तो मोछड़ कटवा के गुड़ फुला ले राम बंद हो गए कौन लगे आके आ प्रेमिका सट गइल बानी सट्टी गोली का है त खिसी ओई बूता खिसी ओई बूता मर जाइब तड़प के खिसी ओई बूता मर जाइब तड़प के ऐसन बीमारी बाटे लोभ के फायर इंडिया प्राइवेट लिमिटेड भैया 200 रुपया पुरस्कार दिले बनी हार्दिक प्रणाम करते हैं भोला दानी बनवला पिंकी दिल से सुनबू आंख में आंसू आ जाएगी आ प्यार के झमेला बुझबू तो हंसी आ जाएगी भागी आवो छड़वाली छत टॉप के भागी आवो छड़वाली छत टॉप के ऐसन बीमारी बाटे लोभ के खिसी आई बुता मर जाइब तड़प के ऐसन बीमारी बाटे लोभ के अरे प्रेम खाना पीना सब बंद हो जाला आई जरूर नहीं है कि कुंवार लड़कों का मोहब्बत होला ये घर तो मोहब्बत हम देखते हैं कि ज्यादा पाकल दाढ़ी वाला लोग हो जाता है भैया ये घर लड़कों से बेसी मोहब्बत पाकल दाढ़ी वाला लोग हो जाता है बाकी हिंदुस्तान के दबा दलसी एगो पाकिस्तानी सीमा हैदर कितना भूख रहा 3 गो देश पाकिस्तान नेपाल तब हिंदुस्तान बाकी रहो बाकी मान गए नहीं हो कर पहलवान भैया बहुत पुरस्कार देने हैं सीमा हैदर वक्त मान गए बाकी ओकरा पर हम गरम नहीं की हम गरम बानी सचिनवा पर जो रखले बा रे सरवा भैंस के संग संग 3 गो पड़रुओ रख ले रे पप्पू यादव जी हजारों हजार पुरस्कार दिल मैंने हार्दिक प्रणाम रेमनपुर से पुरस्कार दिल मैंने घूम के जा जूली हो जाला तब को पैसा तो देवेला भूला जाला कि के महर नेहा कने से उतर के बा तो गिरियो जाला नीक ना लागेला खाना पीना तू स्टाफ हो ना हमारा तारा कुछ पैसा ना भेजो चाहिए आके दे दो बगल लाग से भेज दे भैया सुभाष भैया तू ही ले हमारा स्टाफ पार्टनर बड़ा ब्यासो हवा कीर्तन मंडली तारा कुछ भेज देते हैं हमारा के हमारा बुझाओ के हमारा स्टाफ आइल बा एगो विकलांग से नहीं बना दिलो पहलवान जी के नाम पर फिर परम मित्र हैं हाय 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 रौरे फरमाइश गीत कर हुए नीक
ना लगेला खाना पीना एक गुड्डू साहनी एगो ब्यास वाला सुभाष भैया ओइसन गायक हम ना देखने मुर्की वाला ऊ कहत कैसे कहत होले कैसे नीक न लगेला नीक न लगेला नीक न लागेला नीक न लगेला खाना पीना ये पैसा लुटावल हमरा निमन लागत हमारा भाई हमें गार्जियन बोल भाई सुभाष भैया लागत अपन सोबत में तो हमारा बहुत दुख लगा था ई निमन लगा ना ना अपन सोबत नहीं करते ना तारा से 5-10 लाख तो हमने के छूट ले हो कब खाली तारा ई धग हालत खुदरा दो भाई वाह वाह विद्या भारती जी के नाम पर पुरस्कार हजारों हजार रुपए देने भैया भोला दाना के बनौले रही हार्दिक अभिनंदन करते हैं बार बार प्रणाम अभी ले नीक ना लगेला खाना पीना मुश्किल बजियल तहर बीना जिंदा लाश बन के घूमता निकाब से जिंदा लाश बन के घूमता निकाब से ऐसन बीमारी बाटे लोभ के लड़की गलत लौट जा ये रह जान हमार शादी तो हो गई बेटा कल बियाह होई बोले चुप रहो प्यार में बनवलू हम के पागल तोहर चलते बानी घर से भागल पटी पटदारी दोस्ती यारी बाप महतारी सबका सबर करा दे गिर गोइनी हम नजरिया से सबके गिर गोइनी हम नजरिया से सबके ऐसन बीमारी बाटे लोभ के बैठले मारा पनाती सुभाष भैया चेयरमैन साहब वहां का चेयरमैन से बोल बानी पूछी कैसे रहो मलकिनी चेयरमैन बड़ी न मलकिनी रहल बानी तरवा चेयरमैन से बोल बहिनी पूछी कैसे रवा चेयरमैन रहो यही हो कि फलाना भैया हमरा गामा भैया चेयरमैन बानी अब बताई मलकिनी चेयरमैन बाड़ी आज एक गुड़ मलकिनी दावत हुई है तो चेयरमैन नु गुड़ दावत रे रहू चेयरमैन पद गुड़ तरवा चेयरमैन पति भइनी अच्छा चेयरमैन के मालिक भइनी अयोध्या के राजा राम रहले का कहले अवधपति शंकर जी कैलाशपति
तरवा चेयरमैन के दुल्हा बानी और पद और ऊंचा मनोज भैया माला पहना के सुभाष भैया माला पहना के स्वागत करते हैं। अच्छा चलिए होला प्रेम व्यवहार रवो खड़ा हो जो भैया वही जी रवो खड़ा हो जाए कुंवर भैया टोपी जन पहले बड़े कुंवर जी कश्मीर गए ले मुस्तफा टोपी दले बड़ी इनका कही फोन दीप के टोपी 2 दिन बर्तन मजल को देली हम जानती ना दरोगा जी हां एक दिन मूड में रहल लगले बतावे कि कर बियाह भइल हां तो सोहाग रात मनावे खातिर मलकिनी से राय कइले कि कहां चलल जाओ तो मलकिनी कहले कि दुबई दुबई तो ई कहत के चुप चुप हनीमून में पानी निकल जाए के बा कौन हमरा पेट्रोल निकल जाए के बा कि हम दुबई जाई तब कहां चलल जाओ तो कहले कि कश्मीर कश्मीर तो हम कहने के भैया कश्मीर जाता रह तो बड़ी आतंकवाद क्षेत्र हो हां 2-4 को बॉडीगार्ड लगा बे दल में बड़े सो गइले दल लोग के लेके हां जाने कि 2 गो रूम ले ले एगो में मलकिनी के रख रहले एगो में दल लोग के समाचार बताओ तो लोग ना वे होता तब मलकिनी से कहले कि देखो संगति वालों से कहले कि देखो लो तू लो 8 बजे के बाद हम हनीमून मनाई 8 बजे ले तू लो भौजाई से हंसी मजाक कर सकल ओकरा बाद हमार ड्यूटी बा 9 बजे ढुकले रूम में सोमवार दिन रहे ढुकले मंगल का निकलत नहीं खो अरे कुंवर जी तो इतना देर रोक दिया लाल जी कहता महेश पांडे से कहा होता महेश पांडे कहले कि हम जानता नहीं लेकिन से बड़ी देरी करल है मंगल कने का निकलो सोमवार बीत गइल मंगल बीत गइल बुधो कने का निकलो बीएफए का निकलता रहे हां कुल चेला लोग के मर्द जान ले 3-3 दिन हनीमून मनावल जाला कहते चुप चुप पहले ही बताओ सो तेल वाला शीशी में फेविक्विक कौन डाल दे रहा एक और मर्द मतलब कब है लेको चुप चुप हम तेल डालनी फेविक्विक अब 6 सेकंड में सट जाला हम 3 दिन हनीमून मनावत रहनी हां 3 दिन छोड़ावे में लगा के छूट जाओ के तो छीले के चक्कर में सट गई रहल ये महेश बाबा के काम होई नचनिया से झगड़ा कइले बारे एक कुल में आगे होई और नचनिया बाड़ी झगड़ा करता नहीं महेश बाबा पैसा कथी हम देखिए उम्र कहां गइल बा नचनिया झगड़ा करता नहीं एक बार बाढ़ आ गए रहे तो बक्सर जिला में दियारहा गांव डूब गए रहे डूबी गई हां कुंवर जी के जौन डुमरी से आवत भोजपुर नायका भोजपुर बाढ़ आ गए रहे पिंकी के पेट में लड़का रहे 7 महीना का अरे राम हो राम कुंवर जी तुम कह कि नाचे के नाचे के नाचे के बाद लड़के के नाम उदय ए कोनो उदय भइल है कोनो केहू बानू अब जाने की जात रहली पानी में बिछला गइली लगली पानी में दहाए लगली बहाए चिल्लाता रही कि मुझे बचाओ जाओ मैं भी जा रहा हूं मेरा बच्चा भी चला जाएगा बचाओ बहादुरी मान गए ने उदय जीवा के मनु बाबा के महेश बाबा के दोनों जना छलांग लगा दी हलो लेके टांग के आइलो महेश बाबा करे रे हट सा अड़न सीना दबाओ सा दबाओ सा पानी उगलस मुंह में फूंको सा सब मनु बाबा मुंह में फूंका लगा नहीं अब महेश पाड़े छाती दबावे लगले छाती दबाओ तरे जागो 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 मिचकार तो रहले 2-3 कुला पानी फेंक लिया अब जी गइली आ तले उदय नाम के लइका बा तो मुंह में नहीं का फूंको ये निचला मुंह में फूंका लगा अरे पागल ते का करत रही चुप रहो खाली मातारी के जान बचे बोलू 7 महीने का लइका बा उ ना पीले हो 1-2 घोट ओकरो के फूंक निकले तो ओकर अंतिम पद कि दुल्हा देखे हमना दहरिया ओही दिन जहारा हम खाई
अब तैयारी में लगी 2:30 बजे एगो गीत गाए ओकर बाद रोकब हम 45 मिनट के भीतर काम करे के कसहु जी लेबू 2 दिन कसहु जी लेबू 2 दिन दया चाहे रब के ऐसन बेमारी बात लब के अब तो थाना स्टाफ सभे जुट गल बनी।